राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें संसद दे सांझे इजलास गी कीता संबोधित। आखेआ, हाल दे लोकसभा चुनाएं च जम्मू कश्मीर दे लोकें रिकार्ड गिनतरी च मतदान कन्नै भारत दे दुश्मनें गी दित्ता जवाब। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राष्ट्रपति हुंदे अभिभाषण दा कीता स्वागत। आखेआ जे एह् दर्शांदा ऐ तरक्की ते सुशासन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज नूनबन पैहलगाम आधार कैंप दा लाया दौरा। यात्रा प्रबंधें दा लैता जायजा। जम्मू थमां कल रवाना होग यात्रा दा पैह्ला जत्था। ते डोडा जिले दे जंगलाती इलाके च कल आतंकवादियें ते सुरक्षाबलें बश्कार होए दे टाकरे च मारे गे त्रै आतंकवादी। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज संसद दे दौनें सदनें दे संयुक्त अधिवेशन गी संबोधित कीता। अपने संबोधन च राष्ट्रपति होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश च हाल च संपन्न होए लोकसभा चुनाएं च रिकार्ड मतदान करियै भारत दे दुश्मनें गी बनकदा परता दित्ता ऐ। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च पिछले 10 ब'रें च मतदान दा रिकार्ड टुट्टी गेआ ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे पिछले च'ऊं द्हाकें च कश्मीर च बंद हड़तालें करियै होए दे घट्ट मतदान गी भारत दे दुश्मनें अंतर्राष्ट्रीय मंचें पर इसगी कश्मीर दी राय दे तौर पर दुष्प्रचारित कीता हा। मतदान में हिस्सा लिया है। इस चुनाव की बहुत सुखद तस्वीर जम्मू कश्मीर में भी सामने आए हैं। कश्मीर घाटी में वोटिंग के अनेक दशकों के रिकॉर्ड टूटे हैं। बीते चार दशकों में कश्मीर में हमने बंद और हड़ताल के बीच कम मतदान का दौर ही देखा था। भारत के दुश्मन इसको वैश्विक मंचों पर जम्मू कश्मीर की राय के रूप में दुष्प्रचारित करते रहे, लेकिन इस बार कश्मीर घाटी ने देश और दुनिया में ऐसे हर ताकत को करारा जवाब दिया है। राष्ट्रपति होरें आखेआ जे नमीं सरकार औंदे संसद सत्र च अपना पैह्ला आम बजट पेश करने आह्ली ऐ, जेह्ड़ा उसदी दूरगामी नीतियें ते भविक्खवादी नजरिये दा इक प्रभावी दस्तावेज होग ते सुधारें गी तेजी कन्नै अग्गें बधाया जाग। में मेरी सरकार अपने इस कार्यकाल का पहला बजट पेश करने जा रही है। ये बजट सरकार की दूरगामी नीतियों और फ्यूचरिस्टिक विजन का एक प्रभावी दस्तावेज होगा। इस बजट में बड़े आर्थिक और सामाजिक निर्णयों के साथ ही अनेक ऐतिहासिक कदम भी देखने को मिलेंगे। राष्ट्रपति होरें संसद दे सांझे अधिवेशन च आखेआ जे पिछले 10 ब'रें च भारत 11मीं थाह्रा थमां उप्पर उट्ठियै विश्व दी पंजमीं बड्डी अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ। उ'नें आखेआ जे भारत ने एह् कमाल दी उपलब्धि विश्व च कोरोना जनेही महामारी ते दुनिया दे बक्ख-बक्ख हिस्सें च टाकरें दे बावजूद हासल कीती ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे उं'दी सरकार भारत गी दुनिया दी त्री सभनें कोला बड्डी अर्थव्यवस्था बनाने लेई कम्मै च लग्गी दी ऐ। पर उठकर पांचवें नंबर पर पहुंचा है। साल 2021 से लेकर साल 2024 के बीच भारत में औसतन 8% की रफ्तार से विकास किया है और ये ग्रोथ सामान्य समय में नहीं हुई है। बीती वर्षों में हमने 100 साल की सबसे बड़ी आपात देखी। वैश्विक महामारी के कालखंड और विश्व के अलग-अलग कोने में चल रही संघर्षों के बावजूद भारत ने ये विकास दर हासिल की है। ये बीते 10 साल के रिफॉर्म्स और राष्ट्रहित के लिए किए गए फैसला के कारण संभव है। आज भारत अकेले ही दुनिया की ग्रोथ में 15% का योगदान दे रही है। अब मेरी सरकार भारत को विश्व की तीसरे नंबर की इकोनॉमी बनाने में जुटी हुई है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे संसद दे सांझे इजलास दरान राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे आसेआ दित्ते गेदा अभिभाषण तरक्की ते सुशासन दे स्वरूप गी प्रदर्शित करदा ऐ। प्रधानमंत्री होरें एक्स पर अपनी इक पोस्ट सांझी करदे होई आखेआ जे राष्ट्रपति हुंदा अभिभाषण भारत आसेआ विकास दी बत्ता उप्पर पुट्टी जा करदी बड्डी गैंईं दे अलावा औने आह्ले समें च एह्दे अंदर पैदा होने आह्ली समर्थ गी बी उजागर करदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज पैहलगाम च इक उच्ची सतह दी बैठक दौरान अमरनाथ यात्रा दे प्रबंधें दा मौके पर जायजा लैता। बैठक च श्री अमरनाथ तीर्थ स्थान बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अफसर मनदीप कुमार भंडारी, कश्मीर दे आईजीपी विधि कुमार विरदी ते कश्मीर दे डिवीजनल कमिशनर विजय कुमार विधुरी हुंदे अलावा होर बी सीनियर अफसर शामिल होए। लेफ्टिनेंट गवर्नर होरें पुलिस ते सुरक्षाकर्मियें दी तैनाती दे बारे च जायजा लैने दे कन्नै-कन्नै रस्तें च डाक्टरें ते नर्सिंग अमले दी तैनाती बारै बी जानकारी हासल कीती। एह्दे बाद लेफ्टिनेंट गवर्नर होरें यात्रुएं दी स्हूलत दा जायजा लैने लेई पैहलगाम च स्थित नूनमन आधार कैंप दा बी दौरा लाया। एह्दे थमां पैह्लें कल उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कश्मीर घाटी च स्थित चंदनवाड़ी आह्ले आधार शिविर थाह्रा श्री अमरनाथ जी हुंदी यात्रा पर औने आह्ले श्रद्धालुएं लेई कीते गेदे प्रबंधें दा जायजा लैता। पवित्र गुफा लेई यात्रा दा श्री गणेश इस म्हीने दी 29 तरीक कोला होआ करदा ऐ। इस मौके उ'नें अधिकारियें ते सेवा उपलब्ध कराने आह्लें कन्नै गल्लबात कीती ते आधार शिविर ते यात्रा आह्ली बत्ता, सुरक्षा प्रबंधें ते होरनें सुविधाएं दी समीक्षा कीती, जिंदे च भोजन ते रौह्ने दी व्यवस्था, सेह्त, संचार सुविधा, बिजली, पानी ते होर सुविधां शामिल न। उपराज्यपाल होर यात्रा प्रबंधें पर नेड़मी तक्क रखदे होई प्रशासन, देवस्थान बोर्ड, पुलिस, सुरक्षा बलें ते होरनें हितधारकें थमां वार्षिक श्री अमरनाथ यात्रा कोला पैह्लें गै त्यारियें दा पैह्ली नजर च मूल्यांकन करदे न। बाबा अमरनाथ हुंदी पवित्र गुफा च हिमलिंग दर्शनें लेई औने आह्ले यात्रु जम्मू कश्मीर दे प्रवेश द्वार जिला कठुआ दे लखनपुर च विजन कुसाडर राह् पूरे उत्साह ते भक्तिभाव परचे आवा करदे न। एह् यात्रु जम्मू कश्मीर दी सरकार आसेआ लखनपुर थमां पवित्र गुफा तोड़ी कीते गेदे सभनें प्रबंधें थमां पूरी चाल्ली संतुष्ट न। कठुआ दे जिला प्रशासन आसेआ लखनपुर च सुविधा केंद्र कायम कीता गेदा ऐ। कठुआ दे डिप्टी कमिशनर डाक्टर राकेश मन्हास होरें दस्सेआ जे आरएफआईडी काउंटर, ठैहरने दी सुविधा, डाक्टरी सहायता, मुफ्त लंगर, यातायात प्रबंधन, पानी, शौचालय बगैरा जनेहियां सुविधां यात्रुएं लेई 24 घैंटे उपलब्ध न। और बाकी तो सब इंतजाम अब आगे जाके पता लगेंगे कैसे। कितने लोग हैं यहाँ पे? हमारे साथ 40 लोग हैं। पूरी बस आई है दिल्ली से। बेसिकली हमारा उद्देश्य ये है कि यात्रियों का यहाँ पे आके एक अच्छे से स्वागत हो। वो बिल्कुल एक तौर तरीके से हम उनको एक अच्छे साफ वॉशरूम, टॉयलेट फैसिलिटी, लंगर फैसिलिटी प्रोवाइड करें और उनकी कोई भी ज़रूरत हो, उनको जो है प्रशासन, कठुआ प्रशासन उसको पूरा करने के लिए पूरा अच्छी तरह से सक्षम है। जम्मू कश्मीर आपदा कार्रवाई बल दी तरफा बी अमरनाथ यात्रा लेई खास प्रबंध कीते गेदे न। जम्मू श्रीनगर जरनैली सिड़का पर नेकां थाह्रें कार्रवाई बल दियां टीमां तैनात कीतियां गेदियां न। उधमपुर दी जखैनी थाह्रा पर बी ऐसी गै इक टीम तैनात कीती गेदी ऐ, तां जे सिड़का पर होने आह्ली कुसै बी चानचक्क घटना दे बाद फौरी तौर पर राहत ते बचाव दा कम्म शुरू कीता जाई सकै। लगाया हुआ है, तो अगर कोई ऐसी कोई कैजुअल्टी हो जाती है या एक्सीडेंट वगैरह कोई कुछ भी हो जाता है, तो हम हर वक्त रेडी हैं। माता वैष्णो देवी दी यात्रा पर औने आह्ले श्रद्धालुएं दी गिनतरी च लगातार बाद्धा होआ करदा ऐ। इस ब'रे 26 जून तोड़ी 50,01,390 श्रद्धालु माता दे दर्शनें लेई आई चुके न, जिसलै कि पिछले ब'रे इस्सै अरसे दरान 48,74,432 श्रद्धालुएं माता दे दर्शन कीते हे। दस्सेआ जा करदा ऐ जे श्रद्धालुएं दी गिनतरी च एह् बाद्धा श्री माता वैष्णो देवी तीर्थ स्थान बोर्ड दी तरफा यात्रुएं दी स्हूलत लेई कीते गेदे प्रबंधें कारण संभव होआ ऐ। साल के पहले 6 महीनों में 50 लाख से ज्यादा श्रद्धालु श्री माता वैष्णो देवी के पवित्र गुफा के दर्शनों के लिए यहाँ पहुंच चुके हैं। उन्हें बेहतर सुविधाएं देने के मकसद से श्री माता वैष्णो देवी स्थापना बोर्ड की ओर से अनेकों प्रयास किए जा रहे हैं, ताकि उनकी यात्रा सुखद व मंगलमय रहे। देवेंद्र ठाकुर, दूरदर्शन समाचार, वैष्णो देवी भवन। सांबा जिले दे रामगढ़ सैक्टर च अज्ज सालाना बाबा चमलियाल मेला लोआया गेआ। एह्दे च बड़ी मती गिनतरी च श्रद्धालु शामिल होए, जिंदे च जम्मू कश्मीर दे अलावा दूए राज्यें थमां आए दे लोक बी शामिल हे। जिला प्रशासन दी तरफा मेले च श्रद्धालुएं दी स्हूलत लेई सब्भै लोड़चदे प्रबंध कीते गेदे हे। एह् मेला बाबा दलीप सिंह मन्हास हुंदी सुच्ची समाला च मनाया जंदा ऐ। लोकें दी मानता ऐ जे उंदे आशीर्वाद कन्नै पराने कोला पराना बी चमड़ी दा रोग ठीक होई जंदा ऐ। एह्दे लेई लोक इस थाह्रा दे पवित्र तलाऽ च मिट्टी, जिसी शाकर आखदे न, ते पानी, जिसी शरबत आखेआ जंदा ऐ, चमड़ी रोग कोला प्रभावत मरीज दे शरीर पर लेप करदे न। मेले च कृषि ते होर दूए मैह्कमे दी तरफा स्टाल बी लाए गेदे हे। जा रहा है और बाबा जी के चरणों में लोग अपने माथा टेक कर आशीर्वाद प्राप्त कर रहे हैं। दो मुल्कों में होता है इकट्ठा, एक ही दिन, एक ही समय। और यहाँ से शक्कर शरबत जाता था, वहाँ से मिठाइयाँ आती थी। और ये मेला जो है वो इंडो पाक बॉर्डर है, उस पर लगाया जाता है। बाबा जी के स्थान पर लोग आके दुआएं मांगते हैं। खास बात ये है कि ये एकदम बॉर्डर पे है, यहाँ से पाकिस्तान नजदीक से दिखता है हमें। तो हम चाहते हैं जैसे मेले पहले हुआ करते थे उसी तरीके से आदान प्रदान हो, जहाँ की शक्कर वहाँ ली जाए और वहाँ का जो चादर है यहाँ आ जाए। जिला डोडा दे प्हाड़ी इलाके च कल सुरक्षा बलें कन्नै टाकरे च त्रै आतंकवादी मारी मकाए गे। प्हाड़ी जिले डोडा दे गंदोह इलाके दे बजाड़ ग्रां च कल बडलै दौनें पासेआ फायरिंग उसलै शुरू होई ही जिसलै इस म्हीने दी 11 ते 12 तरीक गी इस जिले च द'ऊं आतंकी हमले मगरा पुलिस सेना ते सीआरपीएफ आसेआ घेराबंदी च बाद्धे ते तपाशी अभियान दी शुरुआत कीती गेई ही। सुरक्षा बलें दी सहायता कन्नै पुलसा सिनू पंचायत दे ग्राएं च ऑपरेशन दी शुरुआत कीती तां इक ढोक दे मिट्टी दे कच्चे घरै अंदर छप्पी बैठे दे आतंकवादियें दी भारी गोलाबारी दा सामना करना पेआ। इक आतंकवादी उसलै मारेआ गेआ जिसलै उन्नै घरै चा बाहर आइयै सर्च पार्टियें पर फायर खोली दित्ता हा। दपैह्‌री मगरा द'ऊं होर आतंकवादी बी मारी मकाए गे। मरोने आह्ले सभनें आतंकवादियें दियां लोथां बरामद करी लैतियां गेइयां न ते उंदे थमां अमरीका च बनी दियां M4 राइफलां ते इक AK-47 समेत किश होर गोली सिक्का बी बरामद कीता गेआ। भारत ने संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद च पाकिस्तान दी तरफा जम्मू कश्मीर बारै दित्ते गेदे इक बयान दी एह् आखदे होई सख्त निंदेआ कीती ऐ जे बेबुनियाद ते सियासत कोला प्रेरित बयान ऐ। संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद च बच्चें ते सशस्त्र टकराव विशे पर होई दी चर्चा दरान पाकिस्तान दी तरफा दित्ते गेदे इक बयान पर संयुक्त राष्ट्र च भारत दे उप प्रतिनिधि आर रविंद्र होरें कल आखेआ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू ते लद्दाख भारत दे अनत्रुट हिस्से न ते इस बारे च पाकिस्तान गी कोई बयान देने दा हक नेईं ऐ। भारत सरकार दे प्रेस इंफॉर्मेशन ब्यूरो दी जम्मू इकाई आसेआ प्रेस क्लब जम्मू च इक वार्तालाप दा आयोजन कीता गेआ। एह्दे च अगले म्हीने दी 1 तरीक थमां मुल्खा च लागू होआ करदे त्रै अपराध कनूनें पर चर्चा कीती गेई। इस मौके पर पीआईबी जम्मू कश्मीर दे डायरेक्टर गुलाम अब्बास होरें अध्यक्षता कीती, जिसलै के जम्मू नार्थ दे एसपी शिवम सिद्धार्थ होर मुक्ख परौह्ने हे। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई श्री सिद्धार्थ होरें इस बारै होर जानकारी दित्ती। Deliver justice in a impartial and equal manner, ताकि जो सिटीजन सेंट्रिक अप्रोच है हमारे कॉन्स्टिट्यूशन की भी, वो हमारे क्रिमिनल जस्टिस सिस्टम में भी रिफ्लेक्ट हो। वो स्लो एक चलता था प्रोसीजर साइड पे कानून, उसको जो है एक फास्ट वो मिले। फिर विटनेसेस की प्रोटेक्शन का है, विक्टिम कंपनसेशन के प्रोविज़न है। असल में प्रेस इंफॉर्मेशन ब्यूरो का जो मैंडेट है, वो ये है कि लोगों तक इसकी जानकारी पहुंचे। आपको पता होगा कि जब पिछली पार्लियामेंट ने इसको पास किया था, उसके बाद फिर इलेक्शन आ गए थे और इलेक्शन के बाद लोगों तक, दौरान और उसके बाद लोगों तक इसकी पब्लिसिटी नहीं हो सकी थी। उसी को सामने रखते हुए प्रेस इंफॉर्मेशन ब्यूरो ने थ्रू आउट कंट्री ये एक कोशिश की है कि लोगों को, क्योंकि इसको 1 जुलाई से लागू किया जा रहा है, इसकी जानकारी पहुंचे। राजौरी जिला दी विकास काउंसिल दी इक बैठक लग्गी, जेह्दे च जिले लेई 2024-25 ब'रे दियें योजनाएं पर चर्चा कीती गेई। एह्दी प्रधानता काउंसिल दे चेयरपर्सन नसीम लियाकत होरें कीती। बैठक च प्रधानमंत्री आवास योजना, ग्रामीण ते शैह्री, राष्ट्रीय आजीविका मिशन, मनरेगा ते समग्र शिक्षा जनेहियां स्कीमें पर विस्तार कन्नै चर्चा कीती गेई। पुंछ च प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना दी जिला सतह दी कमेटी दी बैठक लग्गी, जेह्दे च एडिशनल विकास कमिशनर संदेश कुमार शर्मा हुंदी अगुवाई च लग्गी दी इस बैठक च जिले दे सत्तें गरीब मछुआरें गी घट्ट कीमत आह्ले घर मकान उपलब्ध करोआने आस्तै चुनेआ गेआ। इ'नें घरें दा निर्माण 1,30,000 रपेऽ दी लागत कन्नै कीता जाग, जेह्दे च 90% लागत केंद्र सरकार दी तरफा ते बाकी 10% प्रदेश सरकार दी तरफा दित्ती जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। देओ आज्ञा, नमस्कार।